जी, हे राजा जी एक रे तारा बाजरू हिंद के सितारा इत सीएम होई है ओसे ऊपर पीएम होई है हो जीती। तो आप लोग कहती जा कि देखा खाली बोल के चल गेले। शिवजी भाई के जो ये प्रयास रहल बाटे इतना दिन में, देखिए आसान नहीं खे। एगो घर में बच्चा के जन्मदिन मनावे खातिर कितना तैयारी करे के पड़ेला। और यहाँ 12वां विश्व भोजपुरी सम्मेलन शिवजी सिंह और उनकर साथी मुकेश जी और पूरा टीम करावता। एकरा खातिर दिल से ताली बजे के चाहिए ये लोग खातिर। हमरा यो मालूम बाटे कि ये कार्यक्रम में उपस्थित होने वाला लोग बहुत विशेष विशेष दर्जा के लोग बाटे। महाबल मिश्रा जी बैठल बानी, कई बार सांसद भैली, उनका राजनीति में भी बड़ा कद बाटे। लेकिन जब बात पूर्वांचल संस्कृति के होई तो कोनो पार्टी पॉलिटिक्स नहीं होई, सिर्फ एगो पूर्वांचली के रूप में खड़ा बनी वहां की। ये बहुत विशेष बात पर जगदीश गोवर्धन जी यहाँ के मॉरिशस के भारत में राजदूत रहल बानी कई साल। अभी भी जब उनका से बात भइल तो ये कहतनी कि भोजपुरी के आगे कैसे ले जाए के बा, कैसे करा के 8वीं अनुसूची में ले आवे खातिर प्रयास करे के बा। अब बहिनों वो तड़प बाटे। निर्मल भाई बैठल बाड़े कुंवर सिंह जी के, हो सकेला कि बिहार से निकल के रहुआ कुंवर सिंह जी के लोग भुला जाए, लेकिन निर्मल भाई भुलाए नहीं देले, सबका के याद करेले वाले इन लोग खातिर ताली बजा करके स्वागत करे के चाहिए। बाई तरफ जो मंच पे लोग बैठल बा सब अपने आप में बहुत बड़ा बड़ा सुपरस्टार बाटे। एक एक के नाव से सिनेमा चलता, एक एक के नाव से स्टेज शो होला, एक एक के नाम से एगो प्रोग्राम दिख जाला। सरिता बुद्धू दीदी बैठल बाड़ी। सरिता बुद्धू जी एगो ऐसा महिला हैं जो रहेली तो मॉरिशस में, लेकिन सुरीनाम जाके, फिजी जाके, गयाना जाके पूरा दुनिया के भोजपुरियन के जोड़े के काम कोई एक व्यक्ति दुनिया में कैले बा, ओकरा में बहुत प्रमुख नाम बाटे सरिता बुद्धू जी के। एक बार दीदी खड़ा हो जाए, आप लोग इनका के ध्यान से देखी जा। कार्यक्रम के शोभा दर्शक होले यहाँ के सरिता बुद्धू दीदी हैं। यहाँ के परिवार भारत से लगभग आज से 250 साल पहले भारत से गए मजदूर बन के। जब हम पहली बार गईली मॉरिशस, दीदी मिलल हमरा के, आज के 14-15 साल पहले की बात बाटे। और मॉरिशस में आज भी एगो गीत गवाला, का गवाला कि कलकत्ता से छूटल जहाज लहर तनी धीरे बहू। हो सकेला कि कई लोगन के लाइन के अर्थ नहीं समझ में आए, लेकिन आप सोचिए जब आज से 250 पहले ई कह के ले गई हुई मॉरिशस की चला चला वो झिंगा के माटी कोड़बा तो तोरा के सोना मिली, और पानी के जहाज पर लोगन के एग्रीमेंट करके बैठा देल गए। एग्रीमेंट करके बैठावल गए, ऐसे ओकरा के एग्रीमेंटिया कहल गए। एग्रीमेंटिया एग्रीमेंटिया धीरे धीरे गिरमिटिया बदल के हो गई गिरमिटिया। आज गिरमिटिया शब्द पूरा दुनिया में चलता। हे दिल्ली के पूर्वांचल एकता मंच के आयोजन में बैठल 12वां विश्व भोजपुरी सम्मेलन में भाई बहन 2 मिनट
तो महाबल भाई यहाँ जयप्रकाश जी बैठल बड़े, जेपी जी वैसे तो वहां के आईपीएस अफसर हैं, लेकिन भोजपुरी खातिर उनकर भी पिछला 20 साल बहुत कर्मठता से गुजरल बाटे, उनके खातिर भी हम ताली बजावल चाहे। इन्हें आके नमस्ते कर ले तो लोग देख ले आपकी। जेपी सिंह जब भी शिवजी सिंह टाइप के लोग, मुकेश जी टाइप के लोग, निर्मल जी टाइप के लोग जब कोनो आगे कदम बढ़ौले हुई तो ये जयप्रकाश जी जैसन अधिकारी अपन सारा काम छोड़ करके ईंधन कैसे आ सकेला, कहें कि चूल्हा जरे खातिर ईंधन जरूरी बा। आप लोग अच्छा से बात समझत नहीं। ये मंच पे बहुत लोग, मुकेश सिन्हा जी हमरा के सबसे पहले यहाँ बुलैले, तो जब आप लोग मनोज श्रीवास्तव जी कैमरा लेके खड़ा बाड़े, जब लोग पानी के जहाज में जाए लागल तो लोग भगवान के मनावत रहे कि हे भगवान कैसहू ई जहाजिया पार हो जाए, कोनो अंत नहीं रहे। ओकरा के लोग गावत गए कि कलकत्ता से छूटल जहाज लहर तनी धीरे बहू, एक लमहर हमारी डगरिया ऊपर से लहरे समुद्र के लहरिया, कैसे के हो खब पार लहर तनी धीरे बहू। जे रास्ता में जेकर प्राण छुटल ओके समुद्र में अंतिम क्रिया हो गई। जब लोग पहुंचल तो ओकरा खातिर प्रवासी शब्द रखल गई, और जे पहला लोग मॉरिशस में उतरल ओकर आज भी मूर्ति लागल बाटे, ओकरा में लिखल बा बाबा और माई। सुरीनाम में बाबा और माई ओजिंगा लोगन के मेला लागेला। हम आप लोग के ऐसे याद दिलावत तनी कि हमनी के तो देश में अभी ज्यादा सुविधा खातिर बात करत नहीं जा। एगो वही समय रहे जब सुविधा नाव के कोनो चीज नहीं रहे, और जे हमनी के लोग गइल मॉरिशस सुरीनाम, माटी कोड़े लागल, माटी में सोना तो नहीं मिलल, लेकिन लोग अपने परिश्रम से मॉरिशस के सुरीनाम के सोना बना के आज खड़ा केले बाटे। हमनी के होकर वर्तमान बानी जा, वो हमनी के पूर्वज लोग रहे। तब हम आप लोग के ये सब बात याद दिलावतनी। दीदी अब वहाँ बैठ जाई, जेपी भाई रही है, तुम्हारा भी बहुत सारा काम होखे के बाटे। हम तो एगो छोटा सा गीत गा के चल जाए। देखी भोजपुरी के पावर का बाटे, मुन्ना सिंह जी बैठल बाड़े, इन्हीं के गावल गाना है नथुनिया पे गोली मारे। वो जो गा रहे थे उन्हीं का गाना है। उनकर माई के गीत भी बहुत प्रसिद्ध बा। हमनी के छोट छोट रली जाता, इनका के छुप छुप के सुनत रली जा। हाले में एगो गाना गावे के मौका मिलल, एगो भोजपुरी के सोहर एगो दुनिया में डंका बजावता कि कितनी सुहावन सुंदर सूरत मनोहर मंगल मूरत हो, ए राजा जी, ए राजा जी, ए राजा जी, ए करे तारा आ जरूरत मूरत खूबसूरत हो। ए राजा जी, ए करे तारा आ जरूरत मूरत खूबसूरत हो। ए राजा जी, ए करे तारा आ जरूरत मुहूर्त खूबसूरत। लोगन के जब घर में बच्चा पैदा हो तो बहुते बात कहल जाला, लेकिन पूर्वांचल संस्कृति के लोग बहुत तरह के बात कहेला कि हमरा बुझाता बबुआ जीएम होई है
और कहे वाला भी कई टाइप के लोग होला। मान लो घर में फुआ अइलस, लइका भइल बा, तो फुआ कही कि हमरा बुझाता बबुआ जिए मोहई है, तले मौसी आ जाई, ना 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 ई डीएम होई है हो। और घर में कोई राजनीतिक व्यक्ति बाटे तो जरूर कही ए ललना हिंद के सितारा, ई तो सीएम होई है, ओ से ऊपर पीएम होई है हो। ए ललना हिंद के सितारा, ई तो सीएम होई है, ओ से ऊपर पीएम होई है हो। ए ललना हिंद के सितारा, ई तो सीएम होई है, ओ से ऊपर पीएम होई है। लेकिन असली बात याद रखे के बाद कि हमनी के गांव में बच्चा पैदा होते लोग कहेला कि बबुआ हमारे महाराज होई है। कितनी बड़ी कल्पना बाटे। हमनी के दुनिया के पूर्वांचल के फुनगी लौकता, शोर तो लौकते नहीं के। शोर देखे के बाद, जड़ देखे के बाटे, तो ये गाना के एक बार समीक्षा करे के पड़ी कि गांव में बच्चा पैदा होता और दादी कहतिया कि बबुआ हमारे महाराज होई है, राजा धीराज होई है हो। ये लोग जो भैया लोग आते जा रहे हैं ना, अगर कुर्सी ना हो तो सामने बैठा देना। तो का दिक्कत बा, बैठे वाला बैठ जाए। अरे आंगन बा, मंदिर बाटे, जेकर मन करे आके बैठ जाए। थोड़ा सा आगे वाले सीटवा छोड़ के बैठी है। हाँ बैठ जाए, आई जा, बैठी जा। अब बाहर आयल बाटे तो पानी कहाँ ले रोकबो? दरवाजा बंद केला से बाहर रुकी, दरवाजा खोले पड़ी, बैठ जाएंगे, बैठ जाएंगे। हाँ, जेके कुर्सी मिलल बा वो कुर्सी मत छोड़ी, कुर्सीए के झगड़ा बा। अरे हमारा बबुआ हमारे, अब देखा हम रिक्स ले ले बानी, बुला देनी तो हमारी इज्जत बचैया जा, बैठल रही है जा, बैठ जा बाबू, तुम बैठ जाओ। हाँ बैठे रहोगे तो किसी को कोई समस्या नहीं। बबुआ हमारे महाराज होई है, राजा धीराज होई है।